अभी मजा अवश्य बजाए। आप लोग उधर गप कीजिएगा तो कहाँ मजा आएगा सभा में? गप तो घर में भी 1 घंटा के बाद हो जाएगा। यहाँ तो सिर्फ यहाँ तक गप होना चाहिए। अब कभी आए तो तालियां बजा दिया कीजिए। चलिए, आपका स्वागत है, भोला कुमार बागवानी जी। बहुत बहुत धन्यवाद सर जी। अखिल भारतीय साहित्य सृजन मंच के तत्वावधान में जितने भी दर्शक हैं, मंचासीन हैं, सभ्य कोटि कोटि प्रणाम करै छियै। अभी बहुते देशमे समस्या चलि रहलो छै। एक आम समस्या छै गैस कर लेकर। हाँ, तऽ गैस आदमी के भी बनै छै आरो गैस के प्रयोग खानामे भी होइ छै। तऽ बढ़ी रहलो छै गैसक दाम, बढ़ी रहलो छै गैसक दाम, आब की होतै अंजाम? आ पहिने कते छेलै अच्छा, आ खाना के स्वाद लागै छलै सच्चा। आ जुगाड़ो से भलाई के की काम? बढ़ी रहलो छै गैसक दाम, बढ़ी रहलो छै गैसक दाम। फेनु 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 लकड़िए से खानो बनाबो, फेनु लकड़िए से खाना बनाबो, आ गोइठा लकड़ी के जुगाड़ लगाबो। फेनु फेनु लकड़िए से खाना बनाबो, गोइठा लकड़ी के जुगाड़ लगाबो, आ जंगले जंगल आ पत्ता लकड़ी चुनो, जंगले जंगल पत्ता लकड़ी चुनो, आ मिट्टी के चूल्हा में सब्जी भुनो, आ गैसो के मत ला नाम। चली रहलो, बढ़ी रहलो छै गैसो के दाम, बढ़ी रहलो छै गैसो के दाम, महंगा गैस।